मल्ला ओन्टा, होले गा, बअना मा रहचा कि आस मोटारआ लगदस, कोहा परदा लगदस, एन्दरा मला। ई बेड़ा ननी पड़ा। दूसरा एक कत्था। और पढ़ाई भी संबंध नू। नीम इवंदा 15 पढ़ाई चल अलगी। एका का पता। नम्है भाइयो मास्टर नू पहली बात अलग पता लगना। एका का पता आशीर्वाद ज्ञान की कुँड़ुख़ की ओन्टा बिसौया। ये बात की जगह पर। इनमें नाम। आस ही फटबरी। कुँड़ुख़ कोड़हा आल सकदस। कुँड़ुख़ कोड़हा हत्ता सकदस। आस नलख नना लगदस। तस ओन्टा विषय, ओन्टा कत्था समझा के आस ही बरा माथरी। इसन हम रामदयाल मास्टर बरदस। लेकिन आद सुचारू रूप ती मा चला लगा। इदिन नम्है बेल दीवान या नम्है कमेटी ती अर्जी नंदन की होरमारिन एकदम इदिन जागरूक नना की आदिन काना की छानबीन नना मल्ला कि एकासे एका समय नू रओय, तो नहीं, या आलर कोई दिक्कत परिस्थिति में रहना तो सेना ती बरनर अथी टीचर वगैरह या सिस्टर वगैरह तो फिर एकासे। तो बहुत सा समस्या दुखद कत्था रई कि नाम पढ़ा पढ़ा बात रई अउदुन और जाइड ती काम ना लगो। होरमर एकदम एकजुट मना ती एकदम काम के रेस मन्ना चाहिए। बेल दीवान कोटवार नम्है पड़हा के जितना सादा सादा काम मन्ना चाहिए। एकदम शपथ ग्रहण समारोह। हेलो। इया ती नम्है शपथ होना पड़ारो कि समाज एका ती परदो, एका ती नम्है छोटे छोटे भाइयो रअनर, डीजे बाजा नू मना लगन, आर लगी जरूर सिखो। होरमी पद्दा नू सरहुल, खद्दी बरी, आदि 8 दिन ट्रेनिंग मना। नहीं, पचकी बाबा 8 दिन अदी डेगताना, 12 महीना नू जेठ जतरा, करमा जतरा, जितिया, होरमी की डंडी। आर गे शिक्षा चिअना पड़ा। पहले नम्है पूर्वज रहचा, आद गे धुमकुड़िया रहचा भैया, धुमकुड़िया, धुमकुड़िया धुमेल रई, आदि फिर ती जागरूक नना रई, एकदम लागू मन्ना चाहिए। चाहे जे मन्ना चाहिए, चंदा ननो, चिट्ठा ननो, लेकिन समाज गे तो परगना जरूर। ते इतनी महा के भाइयो, अगर हो सके गलती सलती बाचका चिके तो जय जोहार, जय आदिवासी, जय पड़हा। बहुत बहुत।